परमात्मा जेह्ड़ा ऐ, ओह् अपने दर्शन दिंदा ऐ। लभदा ओह् परमात्मा। इक छोटी जेही कुसै दी निक्की जेही बच्ची बैठी दी ऐ। उन्नै ओह् गल्ल बड़ी ध्यान कन्नै सुनी कि परमात्मा लभदा ऐ, भगवान दर्शन देते हैं। पर कथा करदे करदे पता नहीं मस्ती कन्नै ओह् आखी होई, "में परमात्मा दिक्खेआ।" कुड़ी छोटी जेही बच्ची अग्गें बैठी दी, शास्त्री महाराज दी गल्ल बड़े ध्यान कन्नै। त्री बारी मुड़ियै पुच्छेआ, "महाराज जी, परमात्मा है?" शास्त्री महाराज ने आखेआ, "है।" आखेआ, "दस्सो मिगी जे है ते।" मिगी दस्सो। ते जे नेईं दस्सना ते फिर एह् आखो परमात्मा नेईं ऐ। कामा बी बनी जंदा। भगवान कृष्ण पैरें च बैठे दे होंदे। ते धन्ने जट्ट दा, बोलो, धन्ने जट्ट दा केह् बनेआ? बोला दे कक्ख बी नेईं। एह् चाही दा टैम ते नेईं होई गेआ तुं'दा? ओ धन्ने जट्ट दा कामा, सौ सौ तेरे तरले पावां। छेती आ जा श्यामा। दिक्खो भगवान, अर्जुन दा कामा बनिया, धन्ने जट्ट दा कामा बनिया। धन्ने जट्ट दियां गवां चारियां, जे गवां चारियां ते ओह्दी गवें दा गोहा निं सुट्टेआ होग उन्नै, ओह् बी सुट्टेआ ही। बन्ने बी फंडे निं, हल बी बाहे निं। कोई ओह्दा मस्ताना ते बनियै दिक्खै। भगवान आखदे, "मैं अपने भगत दियां जुत्तियां चुक्कियै अपने सिरा पर रक्खी लैना, पर कोई भगत होऐ ते सेही तारी दा।" पर जेह्ड़े भगत ना, लोकें गी ते ठगदे गै ठगदे। भी आखदे, "बच्चू, तेरे कन्नै बी इन्ने चिर गै भाया जी चेत, तू सानू ओकड़ी चीज दित्ती नेईं जेह्ड़ी सानू नेईं थ्होआ दी। जिसलै थ्होई नी, ते फिर असें ना तेरे कोल औना ऐ।" भले। दिक्खेओ, इक सिद्धी जेही गल्ल ऐ। जे कुसै गी आखना होऐ नी मंदर जा कर, ते पैह्लें पुछदा, "महाराज, किन्ने दिन?" एक बार हाथ ऊपर। संत महात्मा दी बड़ी सेवा करदे, बड़े संत महात्मा ओह्दे कोल बैठदे, खड़ोंदे। नारद जी भी जदों औंदे हे ना, उस मां बुड्ढी कोल जरूर बौंह्दे। तो नारद आखदे मां बुड्ढी गी, "हे मां, कुसै चीज दी कमी ते नहीं है? मेहर है ना परमात्मा दी, ईश्वर दी किरपा है ना तेरे उप्पर?" आखा दी, "नारद जी, मेहर बड़ी है, किरपा भी बड़ी है, पर दिक्खो हां, मेरे अग्गें इक पुत्तर हा, मेरे अग्गें नौ पुत्तर है, उंदे अग्गें इक भी पुत्तर नहीं है।" ना कोई धीर ऐ। मड़े, तुस भगवान गी आखियै बस इक पुत्तर दुआई ओड़दे ओ ते ठीक ऐ। करदी रात्रि च, रात्रि च भगवान दा भजन करना बड़ा लाभ होंदा। जेह्ड़ी गल्ल इक म्हीने सनोचनी नी भगवान गी, ओह् इक हफ्ते गै सनोची जंदी उसी, जेह्ड़ी तुस पजाना चांह्दे ओ। आखेआ, "न्हावो धोवो, शैल सुच्ची रुट्टी बनाओ।" महात्मा जी बालेआ ते महात्मा जी आखेआ, "महात्मा जी, जिन्ने मर्जी खाई लैओ, पर मिगी ना दो पोतरे दे।" महात्मा ने चार गै खाद्धे फुलके। तथास्तु, दो होई जाङन। साल पेआ गै निं ते दोए जुड़वा जागत होए। इक दिन नारद लंघदे लंघदे जा दा ते नारद ने दिक्खेआ बेह्ड़े च दो निक्के निक्के जागत खेढा दे। नारद ने सोचेआ, "कोह्दे न एह्?" जिसलै मां बुड्ढी कोल गेआ, "मां, एह् कोह्दे न खेढा दे?" आखा दी, "नारद जी, मेरे पोतरे न।" जिसलै इन्नी गल्ल आखी, "नारद जी, मेरे पोतरे न," ते नारद होई अक्का पक्का कि हून केह् करां? मी ते मां बुड्ढी गी आखेआ हा, भगवान आखा दा, एह्दे घर सत्त जन्में तक पोतरा निं होई सकदा, ते हून दो कि'यां आए? महाराज नारद गी रो आखेआ, "अज्ज लड़ाई होई ऐ भाई भगवान कन्नै।" अज्ज आइयै पुच्छना। भगवान कोल पुज्जा, भगवान ने अपना ना पेट पकड़ी लिया। "नारद, मड़ा, मिगी पेट दे बिच बड़ी दर्द ऐ।" नारद आखा, "तुसें दर्द ऐ?" भगवान आखा दे, "बड़ी दर्द ऐ।" नारद ने आखेआ, "महाराज, दर्द कि'यां ठीक होग, दस्सो?" भगवान ने आखेआ, "दर्द तां ठीक होंदी ऐ, मेरा गै कोई भगत होऐ सच्चा, ते अपना मास ही बड्ढियै देऐ मिगी इक पा। ओह् मास निं खां, अपने ही भगता दा ते ठीक होई। अग्गें मेरे तुं'दे जे बड़े बैठे दे न इत्थै। ते पुच्छा दा, "भगवान दे भगत ओ तुस?" "हां महाराज, भगत आं अस।" ते में आखेआ, "नारायण भगवान गी पेट दर्दी होई ते ठीक तां होनी जे भगत कोई अपना इक पा मास देऐ बड्ढियै।" और जिसलै मास बड्ढने दी बारी आवै ते फिर सारे आखन, "कोई एड्डे बड्डे भगत थोड़े आं अस।" स्हेई गल्ल ऐ। एड्डे बड्डे नेईं। जेह्ड़ा इक फुलका देऐ, ओह्दे घर इक पुत्तर, जेह्ड़ा दो देऐ, दो। जिन्नै मां बुड्ढी गी दो पोतरे दित्ते हे, ओह् लब्भा। उ'नें आखेआ नारद जी गी कि हे नारद, अज्ज चाकू लेइयै कुद्धर फिरा दे ओ तुस? ते आखा दा, मेरे भगवान गी ना पेट गी दर्द बड़ी ऐ, ते दर्द तां ठीक होनी ऐ जे कोई अपना मास बड्ढियै देऐ। अच्छा, भगवान गी दर्द होआ दी, ते नारद जी, तुस पैह्लें की निं आए मेरे कोल? चिर निं लाओ, फटाफट करो, एह् लैओ मेरा मास बड्ढो। नारद आखा दा, मेरे कोला निं बड्ढन होंदा भ्रावा। भगवान दी माया ऐसी चला दी, ओह् त्रक्कड़ी कन्नै जिसलै जोका दा हा नी, ते पा ना बना दा। महात्मा ने दिक्खेआ, "नारद जी, केह् करा दे तुस? पूरा शरीर छिल्ली ओड़ेआ मेरा, इक पा मास बनेआ बी निं। इ'यां करो, मेरा सिर बड्ढो ते फिर जोको।" नारद ने आखेआ, "मड़ा, मेरे कोला निं बढोंदा।" जय जय श्री श्री राम। त्रक्कड़ी। मेरे भगवान गी दर्द नहीं होनी चाहिए। 10 किलो खोड़ माड़े। जिसलै नारद गेआ ते दिक्खेआ भगवान शैल बैठे दे। 10 किलो खोड़ माड़े दी। में बी पाले दा नेईं गेआ। नारद आखदा, "भगवान, तुसें ते पेट दर्द होआ दी ही।" भगवान ने आखेआ, "जे तेरी दवाई दे उप्पर बलगा दा होंदा ते हून ई।" भगवान ने गप्प मारी ही, भगवान ने बी माड़े मंगर पेट ठीक। नारद आखा, "कोई लब्भा दा बड़ा कोई भगत।" मैंने गप्पां सुट्टियां मारियां माऊ ने। यार, तू उद्धर सुन ले भी यार। जेह्ड़ा दुनिया पर दिक्खा है, भगत इक बी नहीं लब्भा। इ'यां भगत सारे गै न, जिसलै परमात्मा दे पिच्छे दम भरने दी बारी औंदी नी, उसलै दम नहीं भरोंदा। मेरे आखने दे उप्पर तुसें इक पोतरा नहीं दित्ता उस मां बुड्ढी, ते पता नहीं कोह्दे आखने दे उप्पर दो देई ओड़े। भगवान बोले, "हां, इक महात्मा हा, ओह्दे आखने दे उप्पर दो देई ओड़े।" भगवान ने आखेआ, "कोई महात्मा हा, ओह्दे आखने पर दो देई ओड़े।" फिर भगवान बोले, "तेरे आखने पर तां नहीं दित्ता, जिसलै तू मंगेआ ना, उसलै मिगी चेता नहीं रेहा।" मेरे आखने दे उप्पर तुसें चेता गै नहीं रेहा, तुसें गौर करियै दिक्खेआ गै नहीं, इ'यां मुंहा गल्ल कड्ढी ओड़ी। भगवान आखा दे, "आ।" भगवान बोले, "जे मेरे ढिड्ड पीड़ होआ दी ही, तुगी इक बी भगत नहीं लब्भा?" आखा, "महाराज, इक बी नहीं लब्भा, तुंदे सामने सवेरे गेआ।" ते भगवान आखेआ, "मड़ा, दूए भगत गी तुप्पने दी जरूरत केह् ही? तू ते मेरा भगत हा, तू अपना बड्ढियै देई ओड़ना हा ना मिगी।" उस्सै महात्मा दे आखने पर दो दित्ते हे नी, जेह्ड़ा मास बड्ढियै तू लेई आया। जिन्नै मास बी बढाई ओड़ेआ, सिर बी बढाई ओड़ेआ अपना मेरी खातर, ओह्दे आखने दे उप्पर दो पोतरे दित्ते हे। गल्ल सिद्धी है, गल्ल साफ है। जो भगवान की खातिर दम भरते हैं, भगवान उनका पानी भी भरते हैं। ओ तन ताईं देंदा कक्ख नहीं, तेरी देखन वाली अख नहीं। बोलेआ, रब ते तू बक्ख नहीं, तैनू ताइयों दिंदा कक्ख नहीं, तेरी देखन वाली अख नहीं।